इससे हर गांव को प्रेरणा लेनी चाहिए। आज मैं आया हूं आजमगढ़, यूपी के बीनापारा गांव में, जहां के ग्राम प्रधान असलम खान ने कुछ अलग ही करके दिखा दिया है। यहां प्रधान जी ने हाईटेक ग्राम सचिवालय बनाया है, जहां पर गांव वालों के लिए हर एक सुविधा उपलब्ध है। यहां के गांव वालों को इधर उधर विभागों के चक्कर नहीं काटने पड़ते हैं, क्योंकि एक ही बिल्डिंग में लेखपाल, रोजगार सेवक, ग्राम पंचायत अधिकारी, बिजली विभाग, पुलिस और प्रधान के कार्यालय बने हुए हैं। यहाँ का मीटिंग हॉल तो डीएम के ऑफिस की तरह ही शानदार लगता है, जहाँ पर video conferencing, wifi, digital panel, library समेत बच्चों की ऑनलाइन लर्निंग की भी मोर संगवारी हो, अभी जेन वो पंचायत भवन देखे ना, हमर पंचायत भवन के सामने में कुछ नहीं, कुछ नहीं है भाई। ये तो देश में ना, ये पूरा दुनिया, विश्व में नंबर 1 है भाई। चलो, आज आप मन ला अंदर से दर्शन कराथन। जेन ना आठ अजूबा है ना, ताजमहल, लाल किला, ये नौवां अजूबा है भाई, नौवां अजूबा, साक्षात नौवां अजूबा। एला घोषणा कर देना चाहिए, नौवां अजूबा। काबर कहत हूँ, आप मन ला खुदे पता चल जाही थोड़ा देर के। सब्र करव, अंदर के दर्शन करव। चलो, आप मन ला पहली अपन सरपंच के कक्ष में ले चलथन। चलो भाई, अंदर ले चलथन, कैसे कैसे दृश्य है, कैसे कैसे दर्शन कराथन। ये हरे सरपंच कक्ष। हाँ जी हाँ संगवारी हो, देखो, इतना साफ सफाई और इतना चमचमात कुर्सी, बाप रे, लग्जरी कुर्सी, जेन म बैठव ना तो आप मन ला सीधा स्वर्ग के दर्शन होही। ऐसे लगही मानो कि अरे बाप रे, मैं कहाँ से कहाँ आ गया। फॉल्स सीलिंग देखो, फॉल्स सीलिंग में ऐसे ऐसे डिजाइन लगे हे, बाप रे, ऐसे ऐसे लाइट लगे हे, आँखी चौंधिया जाए। ये है खिड़की, ये ला खिड़की से बाहर देखो ना, आप मन ला लंदन, जापान, अमेरिका, इटली, पूरा सीधे सीधा आप मन ला विदेश के फीलिंग होही। ये मेले बाहर देखो तो संगवारी हो, ये हरे इतना अच्छा साफ सफाई हवय, बाप रे, हमन चाटे के लीक भैया, चाटे के लीक, मार्बल फिसल के गिर जाओ। चलो बाहर देखथन, इतना साफ सफाई के उत्तम व्यवस्था रखे गे हे, जेला देख के ना मैं वर्णन नहीं कर सकूँ अपन वाणी से संगवारी हो। लेवो चलथन, ये दरवाजा लगे जी सेंसर वाले, नानमुन दरवाजा नो है, मामूली दरवाजा नो है, सेंसर वाले। ऐसे जैसे आप मन ओखर तीर में जाहो ना, वो सट ले खुल जाही, अउ बाहर निकलत फट ले बंद हो जाही। देखत हो, ऐसे तरीके से अब कभू बाप पुरखा म देखे, सुने तक नहीं हो। पंचायत भवन के आप मन ला मीटिंग हॉल दिखाथन, जेन म पंचायत म पंच, सरपंच, उप सरपंच सब बैठ के गांव के भविष्य के बारे म वार्तालाप करथे। तो संगवारी हो, देखो, ऊपर में इतना अच्छा फॉल्स सीलिंग यहाँ भी हो है, इतना अच्छा फॉल्स सीलिंग कि अरे बाप रे, लाइट, नानम प्रकार के लाइट, ये लाइट ये लगे है ना, आप मन विदेश ले आए संगवारी हो। मैं तो कहता हूँ, मैं सुने रहे हूँ इटली ले ये मार्बल आए है, लाइट जोन है जापान ले आए रहिस हवय, काबर के वहाँ के टिकाऊ रहिथे। चाइना से आए हवय, खिड़की आए हवय, ये देखत हव, ऐसे सेंसर वाले खिड़की भी लगे हवय कि बाहर ले आदमी नहीं दिखे, अंदर ले भी दिखथे। और ऐसे ऐसे डिजाइन बनाए गए रहिस हे, जहाँ ताजमहल बनाए रहिस ना, वही कारीगर ला यहाँ भी बुलाए गए रहिस हवय, जेन ऊपर में फॉल्स सीलिंग में एक एक से डिजाइन बनाए मिले, जैसे लाल किले में डिजाइन बने, वैसी प्रकार से एमा डिजाइन दी गए हे। देखत हव, नानम प्रकार के डिजाइन, जेला देख के आप मन सोचव के ददा रे, माँ कसम, हम बाप पुरखा म नहीं देखेन, ऐसे कहे बर मजबूर हो जाव तुमन। बिल्कुल, अंदर के साफ सफाई तो ओखर बातें छोड़ दा यार। अरे अद्भुत भाई, अद्भुत यार, है ना? ऐसे ऐसे नक्शा देखत हव, ऐसे ऐसे नक्शा बने, हमर थाना के नक्शा, जिला के नक्शा, छत्तीसगढ़ के, भारत देश के, गांव के, पूरा हमर तीनों गांव के नक्शा आप मन ला दीवाले में देखे ल मिल जाही यार। देखत हव, अद्भुत यार, अद्भुत, विचित्र, चिवित्र, है ना? तभे मैं कहत रहे हूँ, एला नौवां अजूबा घोषित कर देना चाहिए। चलो, बाहर दिखाथन आप मन ला, कोई अउ दृश्य दिखाबो, देखत हव, है ना? जैसे हमन बाहर ले निकलथन, त सुंदर सुंदर गार्डन दिखाई मिलही। ये गार्डन के खुशबू है ना, 2 किलोमीटर ले दिखाई देथे। मैं बस सरकार से यही घोषणा कर रहा हूँ यार, एला ना गिनीज बुक ऑफ ईयर में ना बस एला शामिल कर दे। तब तक ले जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो। कैसे लगिस तेला बताओ। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है।